अइसना का नौबत आ गे कि 2025 में धैर्य टूट जात हे अउ आने निर्माता निर्देशक से सीधे आमने सामने बातचीत, जवाब देहे के नौबत आ गे? अच्छा, नहीं, का होथे, काबर धैर्य तुम्हार पहचान है। हाँ, हाँ, नहीं, धैर्य है, लेकिन का होथे, कोई जब हद पार कर देथे ना, तो फिर महूँ बर्दाश्त, मैं तो सब झन ला कहता हूँ, भाई, काकरो जवाब मत दो, अपन काम से जवाब दो, कोई जवाब देना जरूरी नहीं है। लेकिन कोई बार बार पिंच करे, बार बार नाम ले लेके बदनाम करे के कोशिश करही, बिना मतलब के, मैं ओला कोई तकलीफ नहीं पहुँचात हूँ सामने वाला ला, ओकर बारे में कोई बात नहीं करत हूँ, ओकर काम में कोई हस्तक्षेप नहीं करत हूँ, फिर वो मोला काबर हस्तक्षेप करत हे? तो जब धैर्य टूट जाथे, तो ऐसे होथे, हो गए। पेशेंस। पेशेंस। मैं कहता हूँ ना, हद से पार नहीं जाना चाहिए कोई ला। कोई हद से पार जाही तो फिर मैं अपन हद से बाहर निकल जाऊँ।